ଏଇ ଭାଉଜ ପକେଇଛନ୍ତି ଭାଉଜର କାରଣ ଚାଉଳର ପକେଇବା ଦେଖନ୍ତୁ ଭାଉଜ ଚାଉଳ ପକେଇଛନ୍ତି ନାନୀ ବି ପକେଇଛନ୍ତି ଚାଉଳ ବହୁତ ସାରା ଚାଉଳ ଆମେ ଗୋଟେ ନେଇ ଆସିବା ଛାଡ଼ିବୁନି ଦିଅ ଦିଅ ଚାଉଳ ଦିଅ ସମ୍ମାନ କରିବା এইটি ভাউজ ঠিয়া দিন আমার রং হয়ে গেল দেখিয়া নিশ্চিত রেডি আমি ছাড়িয়ে ভাউজ এটি যা কলে আমি দেবু ধরেবু হরে কৃষ্ণ আপনার উপরে রেডি আমি সাইড হয়ে যাচ্ছু আমি সাইড কেতে মজা ওয়া এইটি মাড়া কর আরে আখিরে চাউল পশি যাইছি বোধে ओह लाइट बहुत सारे खुशी मजा बहुत टाणे पकड़ मजार खेल भाव यही तो नानी चावल कहीं नहीं देखो ये छाड़ रेडी ये तो खोली पार जीवन चली गले भी हमानी ये मोदी ये घंटी पिटन देखो रेडी सी कोशिश जारी रखी छाड़ी कोशिश जारी रेडी मत छाड़ ये दृश्य मुझे छाड़ू ना भाई मैंने जापार देखा देखिए देखा देखु कोशिश जारी रही जय जगन्नाथ पिटी कि ना देखा हाँ ना पिटन कोशिश जारी रही के पिटे कर निश्चित पिटी जा हरे कृष्ण जय जगन्नाथ आम स्वागत कल स्वागत रेडी रेडी हम चेयर फाँका चेयर बसवा बस बहुत सारा मजा यस निश्चित पकड़ा जो रेडी देखु हरे कृष्ण पकड़ा हरे कृष्ण किसी करना देखो रेडी ये तो खुशी माहौल किसी रही चाउल से आनी हम तो आनी हम चाउल बर्तमान चाउल भंडार पाखे बसी जाए छाड़बानी बंदापना हम देखो केते खुशी दृष्टि जय जगन्नाथ देखते देखते कौन हम छाड़बनी जय जगन्नाथ माड़ा अलग हरे कृष्ण चाउल माड़ा कुछ अलग रही देखो ये भी छाड़बनी राग सुझे देवे राग सुझे देखो रेडी हम स्वागत कलु जय जगन्नाथ मनोहर दृश्य रेडी हम छाड़बुनि आम पाखे चाउल बहुत सारा अच्छी चेष्टा आम जारी रखू जय जगन्नाथ चाउल माड़ा निश्चित देखु चाउल आसी जापटे चाउल सरी जाता रेडी हम स्वागत कलु देखु जय जगन्नाथ सतर सामना निश्चित कर आम भी छाड़बुन चाउल माड़ा हम आम चाउल पाखे बहीचु क्या छाड़बुन क्या छाड़बुन चाउल पाखे बहीचु चाउल पाखे बहीचु आम छाड़बुन एथरक
ଚାଉଳ ପଡିଲେ ମାନେ ମାଡ଼ ହବ ନିଶ୍ଚିତ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ହଁ ଚାଉଳ ବଣ୍ଟା ଘର ଯିଏ ବହୁତ ସାରା ଚାଉଳ ପକେଇଛନ୍ତି ଦେଖିବା। ହଁ ଚାଉଳ ଆମର ଅଛି ଇଏ ପୁରା ପିଓର ଖାଣ୍ଟି ଅରୁଆ ଅରୁଆ ଚାଉଳ ଖାଣ୍ଟି ଅରୁଆ। ଏଠି ଚାଉଳର ମାଡ଼ ସେଇପଟୁ ମାଡ଼ ହଉଛି ସେଇପଟୁ ମାଡ଼ ହଉଛି ଜଣା ପଇଲା ଆମେ ଛାଡିବୁନି ଛାଡିବୁନି। ହରେ କୃଷ୍ଣ ଦେଖନ୍ତୁ ଚାଉଳ ଯୋଉ ପଟୁ ମାଡ଼ ହଉଛି କ୍ୟାମେରା ସବୁ ମାଡ଼ କେତେବେଳେ ହଉଛି। ସମୟରେ ଦେଶବାସୀ ପଡ଼ି ଯାଆନ୍ତୁ ପୃଥିବୀରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସେଠି ମାଡ଼ ଆମେ ଛାଡ଼ିବୁନି ଆମ କ୍ୟାମେରା ବୁଲୁଛି ସବୁଆଡ଼େ ଚାଲିଛି କ୍ୟାମେରା ଠିକ୍ ରେଡି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନିୟମ ଧର୍ମ ପାଟି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଚାଉଳର ମଜା କିଛି ଅଲଗା ଦେଖିବା କ୍ୟାମେରା ଦୃଶ୍ୟ କାନରେ ପଶିଯିବ ଚାଉଳ ଛାଡ଼ିବନି। ଯିଏ ଯାହାର କରିବ ଜଣା ପଡ଼ିବ। କ୍ୟାମେରା ଏଇପଟକୁ ଥାଉ ଦେଖିବା କିଏ ଚଲଉଛି ଧରା ପଡ଼ିବ। କ୍ୟାମେରା ଏପଟେ ଥାଉ ଦେଖିବା ଏପଟେ ବାବା ବାବା ଏତିକି ବଡ଼ ଧର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଦେଖିବା।